का? पापा का? रहा तो बे, सोन तो दे। दे न 10 रुपया का। हाँ? 10 रुपया दे न का, खई खाऊंगा। अरे, कहाँ के 10 रुपया देंव बेटा? दे न का। अरे, मोर कर 10 रुपया पैसा नइ हे बेटा, ते सोच बे, नहा खा डले हस, सीधा सीधा स्कूल जाते हैं। 10 रुपया देबे, जाहूँ मैं। अरे, तो मोर कर तो 5 पैसा नइ हे बेटा, कहाँ के पैसा दूँ? काम धंधा करबे तभे तो मिलही गा। सही बात बोलत हस रे, काम धंधा करबे त तो मिलही, अब सोवई में तो नइ बने। त ऐसे कर बेटा, ले ते स्कूल जा, मैं कोई कर काम बूता पता करके आ जात हूँ बेटा। आय, काम करहूँ तभे त पैसा रही, सही चीज बोलत हस बेटा। ले ते स्कूल जा, मैं काम पता करे बर जात हूँ, आय? हाव, हाव। चल रे दादा, काम पता करके आ जात हूँ गा। अरे यार, कोई ग्राहक नहीं आते, बहुत समय हो गए, 2-3 घंटा हो गए खड़े बैठे, एकदम खाली पीली एकदम। कोई कर काम मिल जातिस ते बने बनतिस। अच्छा, वही दे सैलून दिखत हे, दाढ़ी वाढ़ी बनाए बर तो आ जाथे, कटिंग करे बर तक आ जाथे। जात हों, पता कर लेत हों। जय राम गा। जय राम, जय। अरे, का बनाना है मालिक? अरे, अरे, मैं बनाए बर नहीं आए हूँ भैया, कटिंग दाढ़ी। मैं बैठ, हाँ, बैठ, बैठ, बैठ। अरे, नहीं, नहीं। अरे, बैठ, बैठ, बैठ। अरे, अरे, बैठ। अरे, सुन तो। अरे, बैठ ना। अरे, मोर बात ला सुन। मैं कटिंग दाढ़ी बनवाए बर नहीं आए हूँ, मैं काम पता करे बर आए हूँ जी। का काम, काम दे? भाई के मैं दाढ़ी बनाए काम करथों, चुंदी काटे काम करथों। अउ? बस, कटिंग, दाढ़ी, आलिश मालिश, मसाज, सब चीज ले मैं पूरा कर देथों भाई। त 2-4 महीना बर मोला थोड़ा रख ले न भाई, पैसा कौड़ी तंगी कारण मैं दुकान नहीं खोल सके हूँ, त 2-4 महीना बर रख लेते किथों जी। का का काम जानथस गा? मैं हाँ, मैं हाँ, काटे ल जानथों, मुड़े ल जानथों, सब काम जानथों भाई। साले ते गुंडा उंडा का बे, मैं बाल वाल काटे बोला था, ते आप काटे बोल। अरे नहीं, मैं बालेच ला कहत हूँ भाई, अउ कहीं नहीं कहत हूँ। हाँ, हाँ, ले भैया, 2-4 महीना बर रख ले, मैं संभाल लूँ ना। हाँ, हाँ। अरे, अरे, मोर पेट थोड़ा गुड़गुड़ात हे गा। ऐसे का? हाँ, अरे, आ तो मैं बाहर डाले। अरे सुन तो, अरे कतना कतना लेथस तेला बता दे ना गा। हाफ के 50, हाफ के 50, के 100, फुल के 100। अब मसाज फेशियल कराबे ओकर 400। हाँ, हाँ, चल ठीक है, ले जा, ले जा। हाँ, चल, देखत हों गा, एक आध झन ग्राहक उराहक टपकही ते। अरे, हाँ, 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 हाँ। मुझे ना फेशियल कराना है। हाँ, बैठा ना, बैठा ना, बैठा ना। फेशियल तो करना है, ठीक है? अरे, ते जैसन कहिबे तैसने करे बर राजी हों पगली। गोल्डन फेशियल करना। अरे, ये वाले? हाँ, दिखाओ। ये हाँ, गोल्डन। हाँ, हाँ। एक्सपायरी डेट तो नहीं हुआ है? नहीं, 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 छत्तीसगढ़ी में हाँ, गोठिया। जरा हटो, वहाँ पे बैठो। हाँ, बैठो। धूल, धूल आ गई। नहीं, नहीं, ठीक है। हाँ, चल, ठीक है। ये टेको ना इसे, टेको, टेको। अच्छा से करना, ठीक है? अरे, एकदम मजेदार। ऐसे उठा, उठा। नया वाला है क्या ये? हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, नया, नया चे। लग रहा है नया लुक। नहीं, आईना देखो, आईना देखो ना। हाँ, ठीक है। आहा। अच्छा से करना। अरे, एकदम भाई, मोला अच्छा करे बर आथे। कैसे कैसे गोठियाते हो? नहीं, कैसे कैसे गोठियाता नहीं है, हमारा काम है ना। तुम्हारा मालिक भी है क्या? तुमको नया नौकर लग रहा हो? हाँ, हाँ, नौकर लगे हूँ, आज तो लगे हूँ। अच्छे से करना, बिगाड़ना नहीं। अरे, नहीं बिगड़े, नहीं बिगड़े, नहीं बिगड़े। मोर बनाए ला बिगड़ जाही, मोर बनाए में तो अच्छा अच्छा भविष्य बन जाथे। अरे, का करबे ना, थोड़ा नाऊ ना तो जबान फिसल जाती है। कैसे चुचवा चुचवा के कर रहे हो? नहीं, ये चुचवाना पड़ता है। चलो, चलो। अच्छे से करना, ठीक है? हाँ, हाँ। हाँ, हाँ। ये क्या कर रहे हो? आय, आय, ये क्या कर रहे हो? वो छुरी से धार कर रहा हूँ। इसको क्या करोगे? इसको? हाँ? चलाऊंगा। किसमें? तेरे चेहरे में। पागल वागल हो गए बुड्ढा? अरे, कैसे पगला हो गया इसके? अरे, पागल वागल हो गए हो क्या? पगली, पहले क्रीम लगाया हूँ, अब उसको बाद ना इसको थोड़ा धार कर देता हूँ, उसके बाद में दिमाग उमाग नहीं क्या? अरे, कैसे कैसे कर रहे हो तुम? नहीं, हल्का दर्द। मैं फेशियल करने के लिए बोली हूँ। हाँ? हाँ, तुम्हारे मालिक को बुलाओ। अरे, नहीं, नहीं, नहीं। अरे, ये क्या कर रहे हो? ये इसको हटाओ, छी, छी, हटाओ इसको। इसको मैं रोखूंगी, रोखूंगी चेहरा में। चेहरा खराब कर रहे हो पूरा। अरे, अरे, नहीं, नहीं, वो थोड़ा से वो है, वो ऐसे करो, घेंट को उठाओ। हाँ। कमीना। सबको निकालो। हाँ, निकाल रहा हूँ, निकाल रहा हूँ, ये चिपक रहा है ना। चेहरे में कुछ हुआ ना साइड इफेक्ट, फिर बताती हूँ। नहीं, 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 कुछ नहीं हुआ, कुछ नहीं हुआ। यहाँ का नाम मशहूर है, मशहूर बोल के आई हूँ, सारा क्रीम पोत दिया। अरे, उठा, चेहरा को उठा। और कैसे उठाऊँ? हाँ, ठीक है। हाँ, हो गया साहब? हाँ, दाढ़ी क्लीन हो गए। ए मैडम। हाँ? अउ कुछ दबवाओगी? नहीं, मालिश कहाथों। कैसे बात करते हो तुम? नहीं, मालिश अच्छा करे ला आथे ना मोला। नहीं, नहीं। एक बार कंधा में था। No, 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 thank you, thank you. मुझे बहुत अच्छा करते हो आप, thank you. हाँ, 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 हाँ। पता है, जिससे मैं प्यार करती थी ना, हाँ। आज उसका सगाई है। अपने दिल का दर्द तुमको बता रही हूँ मैं। जेकर से ते प्यार करथस, ओकर आज सगाई हे? हाँ, उसी का आज सगाई है। अरे, त ते काबर नर्वस होथस पगली? ते काबर नर्वस होथस? मोर रहत ले। कैसे नहीं होंगी? मैं उससे इतना प्यार करती थी, मेरे को छोड़ के दूसरे से वो सगाई कर रहा है। अरे, त ते टेंशन मत ले ना। ते काबर टेंशन लेथस? पूरा ढोल ढोल के रहत ले, ते काबर टेंशन लेथस? सुन ना, मोरो बाई हा 4 महीना हो गे, भाग गे, त महूँ डिड़वा राम हो गे हँव, अउ थोड़ा हाँ कहि देबे नहीं, त फेर हम दोनों झन के। अरे, कैसे बात करते हो तुम? अरे, कितना पैसा हुआ बताओ? पैसे हे, मात्र 200 होइस हे। लो पैसा। हाँ। कैसे कैसे फालतू लोग से मुंह लग जाता है, हटो। अउ आ जाबे एक आध दिन। चल रे दादा, 200 रुपया के बोहनी हो गे, एला पहले एक अंदर कर लेथों, जब के बाद तब। अब एक आध अउ ग्राहक देखन दे। चल दई, शाम को मोर पति मोला लिए ला हे, त मैं पार्लर जाके मस्त अउ सेट वेट करवा लेथंव, अउ अच्छा दिखंव त देख के मोला खुश हो जाय। चल जात हंव। अरे, अउ ग्राहक आ, अरे, आन दे, काय? मोला ना मसाज करवाना हे। मसाज करवाना हे? मैं करे बर राजी हूँ, आ जा, बैठ ना, बैठ ना। बैठो तो। बैठ तो जाहूँ तो मैं। हाँ, नहीं, हाथ ला धर के भी हो। हाँ, ए, सुन ना। काय? ते पार्लर में कैसे आहस? कैसे आए हंव? भगवान ह दू ठन गोड़ दिए हे, रेंगत, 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 रेंगत आए हंव। अरे, त काबर आहस, तेला बता न, कैसे ढंग के आहस? काय बात हे? ओ, का हे ना कि हमर डौका हा, हाँ, हाँ। संझा लिए ला हे। तोला ले बर आथे डौका हा? हाँ, त मैं सोचे हंव कि पार्लर जाके थोड़ा मसाज उसाज, सेट वेट हो जात हंव, हाँ। त अउ अच्छा दिखंव। ऐसे का? त मोर डौका मोला देख के खुश हो जाय। ऐसे का? हाँ। त डौका खुश दिखही कि कास मोर करवा? ले चल, मसाज कर देथों पहले। मसाज कर ले। ये हाथ ला लंबा कर ना, ऐसे अकड़ के रखो। त एक हाथ में शादी में। अरे, तू देखा तो रहा ना, पहले नाच लगा, झिकना पड़थे। कैसे लगथे? बढ़िया लागत हे। ये नस ला तोड़त हे। नहीं, नस हे वा। आहा। माँ कसम। अरे, वो हाथ ला दे। अरे दई, अरे त हाथ ला तोड़ डारबे का गा? मोर तरीका अलग हे, तरीका अलग हे। तोर तरीका मोर हाथ के तरीका कर दे हे पूरा। नहीं, नहीं, नहीं होना। माँ कसम, नहीं। हो गे भाई, हो गे, मोला कोई मसाज उसाज नहीं करवाना, मैं अइसने अच्छा दिखत। एक गर्दन ला तोड़ देथों। गर्दन ला। आह, माँ कसम। ये तो तरी, ददा। अरे, गर्दन ला तोड़न दे ना। एक थोड़ा से। गर्दन ला तोड़बे त मैं अपन डौका ला अपन का चीज ला दिखाहूँ? एक घेंच लौती करना, पीछे थोड़ा दबा देथों। ई, ई, अरे। ई कैसे टाइप के मसाज? बुला तो सेठ ला। अरे नहीं, नहीं, सेठ ला मत बुला, पापी पेट के सवाल हे। त पापी पेट के सवाल हे त कैसे कैसे करत हस तैं, हाँ? सीधा तो नहीं करेला, अइसन मसाज नहीं करत रहिस, मैं हुआ समझे ही हाला। ले थोड़ा चेहरा ला फ्रेश कर देथों, थोड़ा चेहरा फ्रेश कर दे। आय? भाई के मैं जात हंव दादा। हाँ? ओ तोर सेठ रही ना, ओखरे तीर मैं कुछ भी करवा लूँ, तोर तीर मोला कुछ नहीं करवाना हे, काबर कि मोला मोर डौका हे त सुंदर दिखना हे, अउ तैं तो मोर शकल ला बिगाड़ के रख देबे। मैं जात हंव, चल, हाँ? त तैं आधा आधा करवा के चल देथस तहूँ आवा। ये डौकी, आधा पाव तो दे दे वो। ले जा, दूसरा ग्राहक देखत हंव। सुन ना राजा। ये दाई, आई का होगे? अब बुद्धि कहाँ हे? अरे तो, ये सुन ना, नहीं, अरे, ये सुन ना, कैसे ढंग के हस? सुन ना। ओए। मैं ओखर में मालिश करवात रहिथंव। अच्छा, मालिक कर मालिश करवात रहिथस, त महूँ ना सीखे पड़े सीनियर नौकर हंव। अच्छा। हाँ, काला काला बनवाबे। आथे तोला मालिश करे ला? वो सब चीज बनाए ला आथे रे, मोर खुशबू, माँ कसम। बैठ, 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 बैठ। ये पहली का करो, मालिश करो। हाँ। मालिश करो। देख, चुपचाप रहिबे। कैसे लगथे? अच्छा लगथे राजा। बने लगथे ना? बुद्धि ले अच्छा करत हस तैं तो। मैं बहुत पुराना, ये सुन तो। हाँ। तेहा टूरी अस ते टूरा अस वो? सुन ना। ओए। मैं बीच के हूँ राजा। आय? बीच के हूँ। ते बीच के? हाँ। टूरी भी नो हस, ना टूरा भी नो हस, ते बीच के अस का? ले चल जाही, ले का होगे। ले थोड़ा से। एला लंबा करना हे। कइसे लगाथे? ये तो माँ कसम एकदम कूच कूच हे रे। बढ़िया हे ना? एक नंबर। मस्त लगत हे ना? हो गे? हो गे, हो गे। हाँ, ये पैसा के, पैसा के। सुन ना। ओए। जेतना कन ना। हाँ। तोर मालिक ह नहीं करे। हाँ। तेतना कन तैं करथस राजा। हेवी थे ना। हाँ, सुन ना। ओए। एला लिख ले रहिबे, हाँ? हाँ? लिख ले रहिबे। का में लिखों? वही खाता में। खाता में? हाँ, मोटा वाला में। अच्छा, मोटा वाले खाता में। हाँ। दे दे ना। ले ना। ए, पैसा अबे आहा ना तो दूहूँ राजा, हाँ? सुन ना, एक घाव हला ले ना। साले काम ह अतिक सूट करत हे मोला, अतिक सूट करत हे, घर जाए के इच्छा ही नहीं होत हे, ना भूखो प्यास नहीं लगत हे। माँ कसम, एक से एक साले ग्राहक आथे रे, एक से एक आदमी से टकराए मिलथे। चल, एक आध झन अउ देखन दे, जब तक कमाई हो जाही। अबे, ए! अरे! इधर देख, इधर, इधर, साले। तोर मालिक कहाँ बे? वो मालिक हे ना, थोड़ा काम से गए हे। ए, चल, बैठ ना, बैठ ना। पहली बैठ कैसे जाऊं, पहली पूरा बताबे। हाँ, बता ना। तैं दाढ़ी कितना लेथस? दाढ़ी के? हाँ। दाढ़ी के 50 रुपया। अउ फुल चुंदी के? फुल चुंदी के 100 रुपया। 100 रुपया? हाँ। मतलब चुंदी के 100 रुपया? चुंदी के 100 रुपया। चुंदी के 100 रुपया ना? हाँ। अउ दाढ़ी के? 50 रुपया। चल बेटा बना। चल बैठ। त पहले कटिंग ला कर लेथों, कटिंग ला कर लेथों। अबे पहली देख तो पहली साले, पहली पूरा देखे कर पहले। अबे, ये पूरा बंजर पर गे हे बे। ओ, काय जानथस? हाँ। ओ रईस आदमी पहचान चंदुआ होना। ऐसे का? हाँ। हाँ, हाँ। दाढ़ी पहली बना दे। दाढ़ी पहली बना देथों, हाँ। सुन ना। ओए। कोई टूरी नहीं का जवान? जवान? हाँ। नहीं है बे, टूरी। अरे, मोर कहना हे का? हाँ। का हे ना, मोर डौकी उकी नहीं हे। हाँ। तो कोनो टूरी रहितिस ना, हाँ। तो अपन बर बना लेते। चुप बे। हाँ, ये दे, दाढ़ी बन गे। हाँ। हाँ। अब बाल ला, साले पूरा परिया पर गे रे। साले मुड़ी में एको ठन बाल नहीं हे, ये चंदवा के शौक ला देख ले, साले पूरा परिया पर हे। साले तोर पैसा से मतलब हे कि साले नहीं, नहीं, ले, ले। तोर मालिक करा शिकायत कर दे। नहीं, नहीं, नहीं। ग्राहक ला भड़काथे कहिके। अबे धीरे दबा ना बे। दबात हों ना बे। कहाँ सीखे तैं बे साले? मैं विदेश से सीख के आया हूँ। विदेश में सीखे? हाँ। साले पहली तोर एला देख साला। ए दे, ए हो गया। अरे तोर दाई डौका। अरे। सुन ना। ओए। ए, पैसा केतका होइस? ए, 150 होइस। ए, चूंदी काटे हों ना, हाँ। तेकर 100 रुपया, हाँ। अब ये दाढ़ी के 50 रुपया। अबे साले, दाढ़ी के 50 रुपया समझ में आथे। हाँ। अउ चुंदी के साले मैं 100 रुपया कैसे देहूँ बे? अरे? मोर तो चुंदी नहीं, ओकर ज्यादा ज्यादा 20 रुपया मैं दे सकत हूँ। नहीं, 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 ऐसा नहीं होही। नहीं, नहीं। नहीं, नहीं, ठीक नहीं होही। का बोले? पैसा 150 रुपया दे लगही बे। अबे, ए, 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 नहीं, का कर लेबे तैं रे? अरे, का कर लेबे? तोर बाप ला दे लगही बे। ना। हाँ। मोर चुंदी नहीं दादा, त मैं तोला 20 रुपया चुंदी के दूहूँ। आय? अब 50 रुपया दाढ़ी के। त 70 होत हे। हाँ। नहीं, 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 नहीं। लेना हे तो ले, नहीं तो मैं चले। आय? लेना हे तो ले, नहीं तो मैं चले। पैसा दे लगही, बता दे। नहीं दंव मैं। आय, पैसा दे लगही। नहीं दंव। ए, पैसा दे लगही। साले तैं मोर पे पसी पसी। अरे, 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 का हो गया, का हो? छोड़, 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 अरे, छोड़, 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 छोड़ भाई, छोड़, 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 समझा, छोड़, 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 छोड़। का हो गया भाई? मालिक, का हो गया, का ए मालिक, हाँ। ये ह कटिंग बनवाइसे, हाँ। अउ दाढ़ी बनइसे। हाँ। अब तैं बोले रहे कटिंग के 100 रुपया, हाँ। अउ दाढ़ी के 50 रुपया। हाँ। त ये काय किथे? हाँ। नहीं तो 20 रुपया दूँ, मोर चुंदी नहीं हे मोर किथे। चुंदी नहीं बुद्धि भाई, त मैं कहाँ ले पैसा दूँ बता? ए साले, हाँ। चुंदी बन, जरूर मशीन चलाइस हवय। अब 20 रुपया दे सकत हूँ, चुंदी के तीर तीर में चंदुआ आदमी, त 20 रुपया दे दे, कहाँ से का गलती करत हूँ? नहीं भाई, जो रेट हे वही देना पड़ही तोला। गरीब आदमी न भैया। हाँ, मोरो एक झन नौकर हे, ओकरो रोजी रोटी निकालना पड़थे। ये साले ल त रखे हस ना, एक दिन तोर दुकान ले तोड़वाही, आज तैं ले ले भले। भले आज ले ले बुद्धि भाई। भाई, देहे ल पड़ही भाई। ए ले भाई, ए ले, मोर अमीर आदमी का नाम ले। 50 रुपए टिप्स हम दे देबे साले ला। ठीक है, ठीक। अउ तैं हा? हाँ, हाँ, देख, देख, देख जी। एला ना। वो बात पर है। माँ कसम, एला ना। माँ कसम, कोई मोर औजार कोई चलथे नहीं। अरे, नहीं, नहीं। सट पट होथे, निकाल होथे। नाव को लगना ठीक नहीं, देख ले बेटा, तो देख ले। ए, मालिक, हाँ। ये दे, 200 रुपया कमा हो। हाँ। है ना? मैं थोड़ा भूख लगत हे, घर ले खाना खा के आत हूँ। हाँ। ठीक है मालिक? हाँ। हाँ, चल रे दादा। जल्दी आबे।